आज़ादी के प्राय एक महीना आगे हमने न्यू कुलुबाड़ी बागान के 3टा ग्रांट के हम सर्वे कर ली और हुआ के राइज मन से हमने गम पाली तो बहुत दिन से, मतलब 50-60 बछर से सबके कागज पत्र के कोनो काम काज आज तक नहीं हो है। उस समय पड़ल है और सब যেহেতু শিক্ষা দিশত যেহেতু অবহেলা रहे और हिसाब से हमने के মানুষ बहुत पीछे থাকলেন और माटी बाड़ी के कागज पत्र के মূল্যটা বুঝ नहीं पालन और आज तक सबके माटी बाड़ी ठीक नहीं होला। सब जन के जोहार, मैं राजेश करकेटा और राउर देखा था मोर यूट्यूब चैनल राजेश करकेटा। तो राउर मन के मोर चैनल में स्वागत करत हूँ और आज एक ठो विशेष टॉपिक के ऊपर राउर मन से बात करे के और वो विशेष टॉपिक के जमीन। যেহেতু আমরা জানিল গোটা आसाम में सबसे ज़्यादा आदिवासी कर माटी रहे, किंतु आज के समय में बहुत दुख लगा बात लगे। हमने सभे कहल कि गोटा आसाम के जेठू माटी रहे, वो माटी के जेठू जंगल रहे, ओके हमार नाना नानी मन सफा करे रहन। लेकिन का हमरे ओके आज बचा के पाए रही या ओके बिक्री करके सिरा थी? तो माटी एक ठो ऐसा चीज है कि जे हमार परियाल के भविष्य सुरक्षित करेला। बगान आय जा है, काल नहीं है, लेकिन अगर हमार नाम में माटी रही तो हमेशा हमरे सुरक्षित हो के रहबो। तो कराउर मन चाहल नहीं कि अपन जमीन के सुरक्षित करे के ले? और सुरक्षित करे के लगिन का रास्ता है? सुरक्षित करे के लगिन एहेठू रास्ता है कि मोर जेठू सरकारी माटी है, वो जमीन के अपन नाम में म्यादी आवेदन करे के लगिन। लेकिन का रकम, ओकर तरीका कैसन हो? দ্বিতীয় बात होला जे सब हमार अलॉटमेंट सर्टिफिकेट, माने आवंटन पत्र जे सब है, उ आवंटन पत्र मन के हमरे म्यादी करे के लगे। बात होला कि आवंटन से हमरे म्यादी कैसन करबै और अगर हमरे कोनो माटी कीन ही तो उ माटी के हमरे सरकारी तरीका से कैसन हमरे अपन नाम में करबै। जेहेतु एखान के समय में जेठू कच्चा दलील कहिल हमरे गांव में लिखल सब रहे, उठू नहीं खाटेला, सरकारी तरीका है। तो उ सरकारी तरीका ठू कैसन है, उके हमरे जाने को। उत्तराधिकारी नामजारी, जेके हमरे कहिल हमार बूढ़ा कर माटी या मोर बाप कर माटी, उ माटी हमार छुआ पुता कर नाम में कैसन ट्रांसफर करबे? उत्तराधिकारी नामजारी करेगा है, लेकिन कैसन, उकरो सरकारी तरीका है। हमरे इसने माटी मन के अपन नाम में उठक नहीं पारबे। हर चीज के सरकारी तरीका रहल। आज जे हमरे गोटा आसाम में देखा थी कि आदिवासी मन कर माटी लुटाई जात है, यह ले लुटाई जात है कि हमरे सही तरीका नहीं जानल कि वो माटी के ऑब्जेक्शन हमरे कार कम देबै, कहाँ देबै और वो ऑब्जेक्शन मन के ठीक होके लेकिन कितना समय लगल। कहीं ना कहीं अगर हमार जमीन मन के सुरक्षा करे का है तो हमरे टेक्निकली हमरे निजो के ठीक करे के होई, यानी कि सरकारी जेठो नियम रहल, आवेदन प्रक्रिया मन रहल, ऑनलाइन रहल, की डॉक्यूमेंट लगल, वो तरीका में अगर हमरे जखन सही होबै, सेखान हमरे सही ढंग से काम करे के पड़बै और हमार जेठू अधिकार है माटी कर, वो अधिकार करे लेख हमरे पड़बै। हमरे सिर्फ हल्ला करले नहीं होय कि माटी कर पट्टा लगी। माटी कर पट्टा कैसन पवाला, उठू इम्पोर्टेंट पार्ट है। अगर मोर बॉडी में बीमार है, मैं भाल हो कहले भाल होई नहीं, जरूर नहीं होई। वो डॉक्टर ठन जाम, डॉक्टर रिपोर्ट একটা बनाई, चेकअप करी, x ray report होए पारे या ब्लड टेस्ट होए पारे বা বিভিন্ন ধরনের চেকআপ হওয়ার পিছে ऊपर উপরে ডক্টর মেডিসিন দেই, সেখানে আমার বডি ठू वो जेठू घाव है বা जेठू बीमार है, ओके रिकवरी करी। सेहे रकम माटी कर भी हर एक माटी कर बेलेग बेलेग टाइप के नियम है। वो नियम मन के हमरा सीखे के होई और कहाँ आवेदन करे के होई, ई चीज मन हम सही तरीका से जानबोई टेक्निकल बात के, सेखान है हमरे हमार जमीन के बचाए पारबो। तो जेहेतु मोए माटी के काम कारण मोर टीम है और हमरे ई चीज के ऊपर स्टडी भी करिल और आज के समय में देखा थी गोटा आसाम में आदिवासी कर माटी लूटल जात। हमार इच्छा है कि आदिवासी कर माटी मन के हमरे कोनो तरीका से बचाए के लगे, काहे कि एखान नहीं बचाबे तो आने वाला समय में हमरे भूमिहीन होए के स्वाभाविक है। एखान के गवर्नमेंट भी पूंजीपति गवर्नमेंट के सपोर्ट करेला और बहुत आदिवासी मन सरकारी जमीन में बैठा हैं, एक्सोना जमीन में बैठा हैं, तो उ सब कर माटी जाए लगिन बहुत चांस है। गवर्नमेंट विभिन्न पूंजीपति मन के माटी मन के देते है और आने वाला समय में यह आदिवासी के सरकारी जमीन मन के उ पूंजीपति मन के दे या कोनो इंडस्ट्री बैठे। सब नी करे के आगे अगर हमरे हमार जमीन के अगर मियादी करत ही तो हमरे उ जमीन के भाल एक ठो पैसा पाबो और बेलेग जगह माटी किने के पारबो या बेलेग तरीका ढूंढ लेबो जिए के तरीका। लेकिन पहले बात है कि हमरे माटी बचे। हमरे हर एक बछर बिरसा मुंडा दिवस मानिला और बिरसा मुंडा दिवस हेले मानिल कि। उकर जेठू एम रहे जल, जंगल, जमीन के रक्षा करे। तो हमरे इसने सिर्फ आंदोलन या मीटिंग कर ले हमर जल, जंगल, जमीन नहीं बचे। बची सिर्फ सरकारी तरीका से और वो तरीका होला सही आवेदन। तो हमरे इच्छा करिल राउर मन के डिस्ट्रिक्ट में जाके काम करे लगिन और जे कोनो माटी के प्रॉब्लम होते तो डायरेक्ट हमरे के व्हाट्सअप करे परबा और व्हाट्सएप के जरिए हमरे परामर्श देबो। हमरे अगर नहीं करबो तो हमार प्रॉब्लम मन हमेशा बढ़ते रही। तो हमरे जखन करबो, सेखाने हमार समस्या मन समाधान होई। तो इस समय में राउर मन से अनुरोध करन कि राउर मन के अगर माटी के ऊपर कोनो समस्या आहे तो वो समस्या हमरे के बताबा, हमरे सही परामर्श देबे और परामर्श के जरिए राउर मन सही तरीका से आवेदन करबा। सेखान राउर मन के नाम में अगर माटी म्यादी नामजारी होत है तो राउर मन के परिवार सुरक्षित रही। तो चला, हमरे अपन माटी मन के सुरक्षित करबोई, अपन परिवार लगिन सुरक्षित करबोई, हमार परिवार के भविष्य लगिन सुरक्षित करबोई, हमार फाइनेंशियल स्टेटस के बढ़ाए के लगिन। तो बहुत इम्पोर्टेंट पार्ट है के जमीन। अगर हमरे जमीन नहीं खे तो कोनो चीज अगर गवर्नमेंट देते तो हमार कोनो फायदा नहीं। आज यदि गोटा दुनिया में हमरे देखबै तो सिर्फ एकटा चीज लगिन लड़ाई होते, उटा होलक माटी। माटी लगिन लड़ाई होते, सब आदमी के माटी लगे। और आज के समय में सबसे इजी टारगेट है के आसाम में आदिवासी के माटी लूटे, काहे कि आदिवासी के जमीन के कागजे ना। बिना कागज में हमरे केतियो लड़ाई करे नहीं पारबो। जेरकम लड़ाई गेले हमरे के बंदूक के संगे गोली ले के जाए पड़ी। अगर गोली नहीं लगबे तो सुधा बंदूक काम नहीं करी। ओहे रकम माटी दखल में है, किंतु हमारे सही ढंग कर कागज ना। जखन सही ढंग कर कागज हो, सेखन हमरे के लड़ाई करे के लिए भी इजी हो। और राउर मन के जेहे कोनो समस्या है, वो समस्या हमरे के बताबा, हमरे समाधान करबे। और माटी के चीज ठू माटी के काम ऐसा है कि जे एक दिन में नहीं होला, समय लगेल। अगर काम नहीं होते तो हताश नहीं होए लगे, लाइक रहे के लगे, निश्चय होई और हमरे निश्चय होहाई करबे, जल्दी करे के लगिन। तो अनुरोध करन, राउर मन कर अगर कोनो समस्या है तो हमरे के व्हाट्सएप के जरिए ते भेजावा या फेसबुक मैसेज के जरिए ते भेजावा। तो मोर चैनल है राजेश करकेटा, यूट्यूब चैनल है, हुआ भी अगर जबा तो माटी के ऊपर वीडियो मन के पाबा और तनिक सीखबा। जखन हमरे निजे करबो तो हमार पैसा बची। अगर हमरे बेलेग आदमी के धरबो तो पैसा वो सब निश्चय लगबन। जेरकम একটা फुटबॉल टीम में एक जन प्लेयर हकाले, हायर हकाले, ओके पैसा देखल बात है रकम के। तो जखन हमरे निजे सिखबो, निजो टीम रही तो हमार हर काम करके लिए इजी हो। तो मैं अर्जी करन, टेक्निकल नॉलेज के लेवा और अपन जमीन मन के अपन नाम करा। जय आदिवासी, जोहार।